हे मौसम गुलाब चेहरो, हे मौसम गुलाब चेहरो, तुंहिंजूं अखियूं निरालियूं कद कुंज खां वॾो ऐं पेरनि खे लाल थालियूं। मेहंदी रता ही हथड़ा, मेहंदी रता ही हथड़ा, कन्ने भलियूं ही वालियूं, महकी पियो ही मौसम तो कई अखियूं जी आलियूं। तोते गुलाब चा गुल, तोते गुलाब चा गुल, खुशबू खणी बीहनि था ऐं तूं उथी उझायूं, ऐं तूं उथी उझायूं मुंहिंजे अंदरि जुलायूं। मोतिया मुखियूं ही सूरज महकार सभु गुलनि जूं, तो कई नयूं निरालियूं मुंहिंजूं सभई सहायूं। हे मौसम गुलाब जहिड़ो, हे मौसम गुलाब जहिड़ो, तुंहिंजूं अखियूं निरालियूं, तुंहिंजूं अखियूं निरालियूं। ये शायरी आहे सिंध जे भलोड़ शाइर दानिश नूर जी। तव्हांखे शायरी पसंदि अचे त पोइ शेयर करणु न विसारिजो।